काना ब्लॉग मु देखु खुड़ी घर अच्छी घर चलन जीवा आम घर को गाइज चलन तो जीवा जल्दी जल्दी चलन तो गाइज चलन तो गाइज कुआ गछ गाइज देखो तो आम घर गाइज आम घर चलन तो जीवा आम आम नुआ घर को सियाड़े आम सांग को डाकवा गाइज चलन तो देखो तो चिकन सेंटर गाइज दुकान चिकू भाई नाइनी घर गाइज चलन तो जल्दी जल्दी जीवा आम घर को देखो गाइस टावर गाइस सेटा आम घर चलन जीवा आम आम गाँ लास्ट मुंडी को गाइस आड़ा आम गाँव लास्ट मुंडी चलन जल्दी जल्दी এটা দেখুন তেঁতুলি গছ সেটা তেঁতুলি গছ गाइस এটা আমার ঘর गाइस এটা মেন্টাল এটি বালি পড়ছি গাইস এটা ঘর বুলি আসবা गाइस মো কোন বাঘর আছে এটি আমার নুয়া ঘর হয়েছি গাইজ কিছু দিন আমার এটি গাই রখা যাওলা না রখা যাওনি ছাত উপর কে পড়ে গাইজ দেখো ছাত উপরে বর্তমান মু অছি গাইজ চলন তু যা ঘরকু জলদি জলদি ঘরকু যা গাইজ गाइस ब्लॉग को एडी एंड करिबा।